भगवान, लगथे तैं मोर जिंदगी में ना कोई टूरी नहीं लिखे हस। अरे कोई तो भेज दे गा, कांड़ी खोड़ी, लंगड़ी भैरी, अदामा फदामा, कोई तो भेज दे गा। लगथे मैं ना कुंवारा ही मर जाहूं। मिलही बेटा, जरूर मिलही। अरे नहीं मिले यार, तैं नहीं जानस तैं। वाह भाई वाह, घर के एकलौता बेटा के कोंटा म आके तैं बीड़ी पियत हस। कल गांजा पीबे, परसों बियर पीबे, ओखर बाद दारू पीबे। अरे नहीं बहिनी, मैं बस बीड़ी भर पियत रहेंव। अम्मा ल मत बताबे, तोर पाँव परत हंव बहिनी, हाँ। ये टूरा ह ना पूरा संगति में बिगड़ गे हे। पता नहीं एखर का होही भगवान। देखत हस, ए उमर में भी सलमान खान के खतरनाक बॉडी हे, मस्त। अरे, इमन के ना नाम भर के बॉडी रहिथे ससीता, इमन सब साले मन पाउडर खा खा के बना रहिथे। असली बॉडी तो हमन के रहिथे नेचुरल, डंडा मारबे डंडा टूट जाही। सही में भाई, मार के दिखाओ। हैं? ले मार के देख। क्यों किसी को वफा के बदले। देखे, मैं केहेंव ना, ये हरे असली बॉडी। अतना तन में का होही हमला? टूरा ल कइसे नहीं लागिस? सुन रे सजनिया, तोर मन बसिया, तोर ले भारी मोहाती। देखतनी मीठी मीठी मुस्की तुम्हार तारा, टुक टुक ऐसे। ससीता, ए ससीता। हाँ, कोन ए? आत हंव। अरे यामिनी, तैं तोहिच ला देखत रहेंव। आ, कतना टाइम के तोला देखत रहेंव। चल बैठ, बैठ, बैठ। चल। चल आ, बैठ, बैठ। हाय, कतका दिन बाद मिलत हन ना। हाँ। जब ले हमर मन के पढ़ाई खतम हो गे, यामिनी, तैं तो एकदम भुला गे हस, न फोन करस, न मिले बर घर आवस। हाँ, तैं तो मोला भारी याद करथस, रोज फोन आथे तभे तोर। कइसे घर में कोई नहीं दिखाई देवत, अम्मा कहाँ हे? अरे अम्मा वो रूम में हवय, का का साफ सफाई करत हे। ससीता। हाँ। ये मोर आईफोन के चार्जर ला देखे हस का? रूम में होही चार्जर हा, चार्जर ला का धरे धरे घूमूं मैं हा? नहीं, वही पूछत रहेंव। अउ यामिनी, का बात हे, भारी गोरियात हस, फेयर लवली लगात हस कि खात जात हस आजकल? चल रे। ये तो घड़ी नया ले हस का? हाँ, अभी भी ले हंव। मस्त लगत हे। अरे, अतना टाइम हो गे तोला, रुक, मैं तोला पानी लेके आत हंव। तैं कहाँ पानी लेके जाबे बहिनी, ये दे मैं पानी लेके आया हंव। ससीता। हाँ, कुछ खाबे का? लेके आऊँ कुछ? नहीं, कुछ नहीं। अउ आजकल भारी रील बनात हस। हाँ, तभे तो लाइक कमेंट करथस। कइसे नहीं करंव? लाइक कमेंट दोनों रहिथे, सबले आखिरी म। ससीता, कल अम्मा करा पैसा मांगत रहे ना, चाहिए थोड़ी तोला पैसा। ससीता, ए टेबल म पैसा रखा रहिस, कहाँ हे रे? तोर अम्मा चिल्लावत का ससीता? हाँ, वो ससीता ल नहीं चिल्लात हे, वो मोला चिल्लात हे। कुछ पैसा टेबल म रख दे, सब्जी ले जाहूँ करके। काहे ना, घर के सब जिम्मेदारी मोरे ऊपर हरय ना। ले तुमन बैठा है। ससीता, ए ससीता। हाँ, हाँ। ले मैं भी जात हूँ, अउ आहूँ ना। हाँ, ठीक हे, फेर आबे ना। वो पैसा ल कोई चोरा मत ले करके मैं रख ले रहेंव अम्मा। आ, छोड़ रे, दे। तोर ले बड़ा चोरहा हमर घर म कोई हे? ससीता। हाँ? सुन ना, मैं कहत रहेंव तोर सहेली ल मोर लिए पटा दे ना बहिनी। हाँ? हव। सोच के देख, तोर सहेली तोर भौजी बनही, दूनों कोई घर म रहिहा, कितना खुश रहिहा, जो मन चाहे वो बनाहा, जहाँ मन चाहे वहाँ घूमिहा। अउ तो तोर सहेली अउ तोर भाई के लइका होही, तोला बुआ बुआ कही, कितना अच्छा लगही ससिता। सोच के देख, सोच के देख अपन छोटे से दिमाग म। हट! तैं कुछ भी कहिबे, मैं तोर बात ल मान लूँ। पदरू पचासी। बात मनवाय के लिए मोर पास कुछ आइडिया हवे ना। देख, अम्मा के पर्स से कुछ पैसा भी चुरा के रखे हँव। प्लीज यार, मोर काम बना दे। अब तैं अतका कहत हस भाई, त तोर बारे म कुछ सोच लेथंव। अच्छा, तैं एक काम कर। हाँ। तैं मोर संग कल गार्डन जाबे। हाँ। तो अपन सहेली ल मैं उहें बलाहूँ। तोर काम ला उहें बनाहूँ मैं। सही में? आ, तोला मैं चाय बना के देथंव। हो, हो। ओ दे हे भाई टारगेट, जाओ मोर नाम रोशन करके आओ। सुन ना दीदी, मोला लाज लागथे यार। डरपोकना, नहीं तो पटा डरबे टूरी अइसने मा। जाओ बात करके। तोरे तो सहेली हे। हाँ, हाँ, जा, जा, जा। पहली नजर, पहला मया के होगे हावय असर। नइ मिलबे त मैं हा सुन ना जी, मैं तोला कुछ बोले ला आय रहेंव। भैया। मोला भैया कहे? अरे एती आ। अरे मोर भैया इहाँ का करत हे? अगर मोला देख लिही इहाँ त मोला बहुत चिल्लाही। अरे ससिता, तैं? हाँ। यहाँ का करत हस? तोर बहिनी ल पटवात हँव। का? मोर मतलब, मैं अउ यामिनी गार्डन घूमे ला आय रहेन ना, तो वॉशरूम गे हे, तो ओकरे वेट करत रहेंव। अच्छा, वैसे का बात हे, आज भयंकर सुंदर लगत हस जी। मैं तो बचपन से ही सुंदर हूँ। जब जब तोला देखथंव, तोर बड़ याद आथे, अउ जब भी तोर याद आथे, तो अइसे खोजत हंव, बस याद आर ला घलोक तोर याद में खा डरथंव। अउ तहूँ ना कभू कभू अपन तारीफ खुद कर ले कर, काबर कि बुराई करे बर हमर जइसे रिश्तेदार तो बहुत हे। मतलब अगली बार तैं आबे ना, त अपन दाढ़ी मेछा ल बढ़वा के आबे। यही तो छक्का है। का बोलिस यार, मोला समझ में नइ आइस। तैं कुछ भी कही, तोला तो मैं हा पटा के रख। चल दिस तोर भैया ह। हाँ बोल, का बोलत रहे तैं? मैं ये बोलत रहेंव। हाँ बोल। अबे जल्दी बोल पकलू अपन दिल के बात। अरे बोल ना। का सब्जी खा के आय हस? आलू मुनगा। अउ कुछ? अरे सुन ना, सुन ना पुली, मैं तोला कुछ बोलना चाहत हूँ यार। बोल। मैं ना तोर से मया करथंव। महूँ तोर से मया करथंव। का बोले? ए, रुक, रुक, सही मया करथस मोर से? लागल बा फाल पिको लहरे झलरिया हो, जन मारे जान हो। ससिता, ए घर ला पोछा लगा दे तो बेटी। मैं नइ लगावंव अभी, अभी मैं मोबाइल चलात हंव। लगा दे कहत हों त तोला समझ में नइ आथे। मोबाइल तोर बर अतका जरूरी हो गे हे। दिन भर इखर मन के काय कान झटे, कनिक मोबाइल नइ चलावंव धकय। अरे ससिता, तैं कहाँ जात हस ओ? जात हंव मैं घर ल छोड़ के। छोटे छोटे बात म अम्मा कतका सुनात रहिथे मोला। अरे पगली, अम्मा तोला गुस्सा म चिल्ला दिस ओ, अब्बड़ मया करथे तोर से ओहा। मया करतिस त अइसने सुनातिस, कोई मया नइ करे मोला। अउ वइसे भी कतको कोई मोला रोके कोशिश करे, कतको लालच दे कोशिश करे, मैं नइ रुकंव, जात हंव मैं। एक ठीक पराठा बचे हे, कोई खाहा का? अम्मा, एला मैं खाहूँ ओ। बहिनी, आज मैं खा लेथंव, काली तैं खा लेबे। आज मैं रोटी नइ खावंव, आज के बाद नइ खावंव। ए, छोड़ ना, मर जाहूँ। वो रोटी के अरे छोड़ ना यार, हमर संग अभी शादी होही, छोड़ ना वो। अरे मैं मर जाहूँ, टूटे हुआ मर जाहूँ, बहिनी छोड़ दे, तोर पाँव पड़त, छोड़ दे। अरे छोड़ ना, छोड़ ना, अभी हमनी संग शादी होही, छोड़ ना वो। अरे उठ ना, 10 बज गे। हो गे तोर शादी, तोर बहिनी के भी शादी हो गे। ए ससिता। हाय, अदरक अउ चाय पत्ती डाले हस? हाँ। मस्त। अउ सुन ना, चाय पिए के बाद ना मोर गैस बन जाथे, त एक काम करबे, 10-15 मिनट बाद ना मोर बर नींबू पानी बना के ले आबे, ठीक है? कोनो दिन तोला ना मुस्सा दवाई मिला के पिला दूँ। सुन ना, चाय पीबे? चाय पिए के तो मन नहीं है, लेकिन बनात हस त दे दे। आके ले जा। अरे यार, मैं बाहर में बैठे हूँ। हाँ, तो अंदर आके ले जा ना, मोला अउ काम है। सच में यार, आराम से बैठ भी नहीं सकों मैं। हाँ, एक भी चीज बैठे बैठे नहीं मिले मोला। आवत हस कि नहीं? आवत हूँ, रुक। का होगे? का देखत हस? चाय के लिए तो बुलाया हस का? मैं तो नहीं बुलाया हूँ तोला। का करत हस? आके ले जा ना चाय। जब तोर खुद के घर वाले चिल्लाथे, तोर कान से सुनाई नहीं देवय, अउ पड़ोसी के घर वाले कुछ भी चीज के लिए चिल्लाथे, तोर कान, नाक, पैर सब सुनाई देथे। जा देख तो जी, मोर भाई आगे लगथे। कैसे है यार साले, हर 4-4 दिन में आत रहिथे, ओला अउ कुछ काम बुता नहीं है का? अच्छा, अउ तोर बहिनी 6-6 महीना रहिथे, तब मैं तो कुछ नहीं कहा। ठीक है, ठीक है, जात हूँ लेने। अरे भैया, पाँव परत हूँ। हाँ भाई, खुश रहा। बैठ, बैठ, बैठ। कैसे यार, तुम्हार घर इतना साफ सफाई कैसे दिखत है? तुम्हार व्हाट्सएप, इंस्टाग्राम बंद है का? नहीं, वो मोर अम्मा के चार्जर गंवा गे है, वही ल खोजत खोजत आज पूरा घर के साफ सफाई हो गई है। अच्छा। अउ सब बढ़िया है यशवंत भैया? हाँ, हाँ, सब बढ़िया भाई। अरे यार, आज आत रहेंव ना तो पड़ोसी कुकुर ह साले गाड़ी में आके मूत दिस यार, दिमाग खराब कर दिस। ठीक है, अभी घर जाबे ना, तोला अच्छा से सजा देबे साले ला। अरे नहीं लागे भाई, मैं ओला सजा दे के आए। काहे सजा दे हस गा? महूँ ओकर कटोरी के दूध ला पी के आ गे। ओकरे से तहूँ चमकत हस। भाई, सुन ना, त निरमा ला रहे ते, मैं देख तो मैं अपन सूट ला धोए हूँ, धोए के बाद मोर सूट ह छोटे हो गए हे। वाह। अब मैं नहीं जानव, ते मोर बर नवा सूट ले। एक काम कर ना ससीता, वही पानी में तहूँ नहा ले, तहां कपड़ा फिट आ जाही। अब रुक जा, चाय लेके आत हूँ तोर लिए। हाँ। ये दे चाय, चाय। सुन ना ससीता, आ ना बैठ ना। बोल। ते आज भी बड़ खूबसूरत दिखत हस, अउ तोला जब जब देखथों ना, तोर बड़ याद आथे। बस कर यशवंत, अब मोर बिहाव हो गए हे, अब तो ये सब बोले छोड़ दे। अरे पगली, वो तो मैं जिंदगी भर बोलहूँ, भले ते कहीं कहत रह। तोला कितना बार बोले हन, जो सामान जहाँ से उठाथस वहीं रखे कर। मोर साड़ी मन ले बैग में काबर रखत हस? का बोले रहे तैं? वही कि जो सामान ते जहाँ से उठाथस वहीं रखे कर। तो बस, तोला तोर मायके से उठाए रहे हों ना, तो तोला तोर मायके ही पटक के आहूँ। एक काम कर, तोरो कपड़ा तो ना बैग में डाल दे। ये फंस गया सीएम। ये भगवान, क्या जुल्म है। यामिनी, सुन तो। हाँ। हाँ, तैं तो पहिली के मोर बहुत अच्छा सहेली हस ना। त आज मैं घर जात हूँ त तोर लाल वाले साड़ी ल देबे का? हट, मैं काबर दूँ? कहाँ कहाँ अपन भाई बर एला पटवा पारे रे। घुनघुट्टी कुकुर नहीं सूंघत हे, तेखर पावर ला देख। एहू साले एकर भाई आए हे, जे ह 1-1.5 महीना रुक के जाहूँ कहिथे। भाई, मैं घर जात हूँ, चल ना, मोला छोड़ देबे। अरे मैं नहीं जाऊँ, तोर गाँव बहुत दूरिहा हे। तू कभू कुछ कहिबे, कहूँ नहीं जाऊँ कहीं। सुन ना पकलू भाई, मैं घर जात हूँ यार, अउ वही कोती ना एला घलोक छोड़ दूँ। ए दे ससीता तोर बैग। हाँ, हाँ, ठीक है। चल। कइसे रे पकलू, ए दारी अपन बहिनी ला राखी म का देबे? एक ठी साड़ी लेके दे दूँ अम्मा, बढ़िया सा हो। ए, वाह, तैं मोर बेटी ला साड़ी देबे? तहीं बता त का दूँ? बने सोना चांदी दे ना बेटा। ठीक है, त सोन के कान के दूँ अउ साथ ही साथ एक अच्छा सा साड़ी भी दे दूँ। हाँ, ए बने रही। ए पेताही त दीदी भी एकदम खुश हो जाही, ओकर भाई मस्त ओकर ले लेके रखे हे गिफ्ट करके। नहीं, नहीं, चाहे कुछ भी हो जाए, ए सुखरी ल तो गहना ल देहे बर देबेच नहीं करंव। एक काम करथंव, ये दोनों माँ बेटा के मोबाइल से ना सुखरी के नंबर ला ब्लॉक ही कर देथंव। हाँ जी, तोर मोबाइल ला दे दे कन। का करबे? फोटो लुहूँ। अभी नहीं दंव, चल बाद में दूहूँ। कइसे, कोई लड़की करा बात करत हस का? अरे हाँ, हमेशा शक। एल धर ले। अई बेटी, कुछु काम रहिस का? कुछ नहीं अम्मा, कुछ काम नहीं रहिस हे। ले चल, ठीक हे। चलो, दोनों मोबाइल से ब्लॉक कर देबो। ए, फिर मोला काबर फोन करत हे? हेलो। हेलो, हाँ यामिनी, अम्मा अउ पकलू के कइसे फोन नहीं लगत हे? अरे, ओम दोनों झन के ना मोबाइल पानी में गिर गए हे। हाँ यामिनी, मैं आत हँव रक्षाबंधन बर काल। ये आही फिर खर्चा कराही। एक काम करथंव, बहाना मारथंव। राखी में आवत हस? राखी त अभी 15 दिन बचे हे, अउ तैं तो कॉलेज गे हस। 15 दिन बचे हे त का होगे? अतका बड़ भाई बहिनी के रक्षाबंधन के तिहार, मैं आत हँव काली। मैं अउ तोर भाई तो मोर मइके जात हन, रक्षाबंधन के दिन आबो हमन ह। आय, मइके जात हस? घर म अम्मा बस रही अउ मैं जाहूँ, सब काम उहीच ल करे ल पड़ही। ले, ले, ठीक हे, त अब तैं आ जाबे अपन मइके ना, त फिर ओही दिन राखी के दिन महूँ आहूँ। अरे, लेकिन तोर भाई तो ट्रेनिंग में जात रक्षाबंधन के दिन। हाँ, त ठीक हे, का होगे? ओखर बदला म तोला राखी बांध दूहूँ, तैं मोर बर कुछ लेके रख देबे। अउ महूँ जात हँव ओकर संग में। हाँ? अइसे का ट्रेनिंग हे जेमा तुमन माई पिल्ला जात हव? अरे, ओकर कंपनी ना खास तरीका के ना ट्रेनिंग देवत हे, तेकर कारण दुनों झन जात हन। लगथे अगर मोर जाना कैंसिल हो जाही। एक काम करथंव, महूँ ब्लॉक कर देथंव। कइसे रे पकलू, ए ससीता ह आही के नहीं रे? आही अम्मा, वो हर साल मोला राखी बांधे के लिए चुकय नहीं, देखबे आतेच होही वो ह। वो ह हमेशा झुमका लेहे बर कहय, ए पइत आही त खुश हो जाही। हाँ। अब वो आही कइसे? मैं तो बहाना मार चुके हँव कि सब के सब ट्रेनिंग में जात हन। अब जितना गहना ना, सब मोर होही। अरे, पाँव परत हँव अम्मा। जियत रह बेटा, खुश रह। पाँव परत हँव भैया। खुश रह भाई। प्रणाम भैया। खुश रह बहिनी। रुक जा, मैं थाली लेके आत हँव ना। हाँ। अउ सब बढ़िया अम्मा? सब बढ़िया बेटा। लगथे जी दीदी नहीं आवय भाई, ये साड़ी अउ गहना ला मैं रख लेथंव। तैं का करबे? तोर करा नहीं हे का? तो पूरा अलमारी भरे हे गहना गुटी साड़ी म। अम्मा, मैं आ गेंव। देखे अम्मा, मैं केहेंव ना दीदी आही करके, आगे। यामिनी, खड़े रहिबे कि पूजा के थाली लेके आबे? हाँ, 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 लेके आत हँव। हाजमोला अनारदाना। हाजमोला? अब मैं का करंव भाई, देख ना तहीं ह, फटाका ला कोर्ट बंद करवा दिस, डीजे बॉक्स ला सरकार बंद करवा दिस, अउ घी, शक्कर, मिठाई ला डॉक्टर बंद करवा दिस, तब मैं का करतेंव? तेखर सेती मैं तोर बर ना हाजमोला लेके आए हँव भाई, काबर घेरी बेरी तोर पेट गड़बड़ात रहिथे ना, पदरू पचासी। वो कहाँ हे मोर गिफ्ट? अरे, सोन के हरे, कान के। हाय। और ये नया 7000 रुपये की साड़ी। 7000 के? हाँ। ये तो आने वाले नहीं रहिस, कैसे आ गे? एला तो मैं लेके आया हूँ बहनी। तें ना मोर भैया नोहच। भाई, तुमन तो ट्रेनिंग में बाहर जाने वाला रहा। हैं? ससीता, आ ना, तोर लिए बढ़िया बढ़िया खाना बना के रखे हूँ। खाना? हाँ, हाँ, आत हूँ। अब भैया तो जल्दी में ले निकल। ट्रेनिंग में बाहर? सुन रे सजनी।